जय जोहार, जय छत्तीसगढ़, मोर जम्मो संगवारी मन ला अउ महाशिवरात्रि के जम्मो झन मन ला गाड़ा गाड़ा बधाई। अउ संगवारी हो, आप मन ला मैं बहुत एक ठन चीज दिखाना चाहूँ, जेन ला बहुत सौभाग्य माने जाथे। बेल पत्ता जेन चार ठन होथे, सौभाग्य वाला दिखथे, ये देख सकत संगवारी हो। आज महाशिवरात्रि के पावन पर्व में हमला सौभाग्य मिलिस हवय, तो आपो मन ला, अपन संगवारी मन ला भी मैं दर्शन करा दंव, ताकि आपो मन के जीवन धन धान्य वैभव से परिपूर्ण रहे। तो देव का देव महादेव के सदैव आप मन ऊपर कृपा बने रहे। अउ ये आप मन दर्शन कर सकत ह। आज महाशिवरात्रि के दिन दर्शन होइसे हमर जीवन सफल हो गे। तो बताए जाथे संगवारी हो, ये जेन बेल पत्ता हे, चार पन्ना के देखे ले बहुत खुशकिस्मत वाला मन, नसीब वाला मन देख पाथे। तो आपो मन तक मैं अपने वीडियो के माध्यम से दर्शन करा दंव। कमेंट में हर हर महादेव लिखे ला झन भूलहा। अउ अपन अपन मया जार, अपन मित्र बंधु मन ला जरूर एला दर्शन कराहा, ते वीडियो ला जरूर शेयर करहा। जम्मो मोर वीडियो देखइया मोर यूट्यूब परिवार मन ला महाशिवरात्रि के हार्दिक शुभकामनाएं। तो शेयर करे ल मत भूला संगवारी हो, अपन अपन मित्र बंधु परिवार ला ए चार पत्ता के जेन बेल पान हे ओला दर्शन जरूर कराहा। ये देख सकत हा। अब कमेंट में हर हर महादेव ला जरूर लिखा। एले देख सकत संगवारी, नजदीक ले देखात हंव। ये दे। तो बताए जाथे संगवारी हो, जेन बेल पान होथे, वो भोलेनाथ के बहुत प्रिय। ये देख सकत ह। अउ आज हमू मन ला नसीब होइस हवय, ये सौभाग्य मिलिस हे हमू ला आज, जेन महाशिवरात्रि में भगवान भोलेनाथ की कृपा बनिस हे, अउ ओकरे कृपा से ओखर हमन दर्शन कर पाए हन। अउ आपो मन ला अपन ये वीडियो के माध्यम से दर्शन करावत हन। तो अपन प्यार से कमेंट में हर हर महादेव लिखे ला झन भूलहा। ए मोर बेटा प्रिंस, ए दे, काय प्रिंस? पत्ता। बेल पान। चार पन्ना वाला बेल पान। तो चला संगवारी हो, अपन अपन ला तहु मन शेयर करके एखर दर्शन करावा, अपन जीवन ला धन्य करा। हर हर महादेव। हर हर महादेव। कस के बोल। जय महाकाल कहि दे।